चलो। उसके पश्चात हमारे छत्तीसगढ़ कॉमेडी किंग रितेश कॉमेडियन भाई के लिए रितेश साहू जी और भावेश यादव जी, आप दोनों से सादर निवेदन है, रितेश कॉमेडियन जी का गुलाल लगाकर मान सम्मान बढ़ाएं। ओकर पश्चात नीलेश बंजारे भाई बर विजय धीवर और रोशन साहू जी, आप दोनों से सादर निवेदन है, गुलाल लगाकर स्वागत करें नीलेश बंजारे भाई का। धर्मेंद्र धीवर, ये कालाधन बगल में बैठे में ब्लैक डायमंड। और पंकज भाई का स्वागत के लिए लव साहू जी और मिथिलेश रैला, आप दोनों भाई से सादर निवेदन है, हमारे बीच में पहुंचे पंकज भाई जी का स्वागत करने के लिए। आप दोनों सादर निवेदन है, आइएगा और पंकज भाई का गुलाल लगाकर स्वागत करें। आर मास्टर का स्वागत करने के लिए निखिल भाई से सादर निवेदन करता हूँ, कृपया करके इस मंच पर आकर गुलाल लगाकर स्वागत करें आर मास्टर सर जी का। ठीक है, हाँ, लेकिन थोड़ा देखिएगा, यार, तभी चिन्हेगा हमको लगा। देखिएगा। अभी और हाल ही में कौशलपुर कोलिहा भाटापारा के पास है, एक ही मंच पे हम फिर से मिलेंगे। और साथ ही साथ हमन ले ज्यादा कार्यक्रम न देखो अभी। तो हमारे पास नितेश कॉमेडियन है, बोलना जी। बहुत बहुत धन्यवाद जो हमन ला देखे बर बैठे हो, काबर कि एला तेकर घर में अगर खुद के डौकी नहीं देखाय भाई, प्रेम हरे। आओ मास्टर जी, कुछ बोल। सबके दांत निकले हैं। माने बरस करके आए हैं। तो फेसबुक वाली से प्यार। वाह वाह। फेसबुक वाली से प्यार, नवा प्यार के चिंगारी दिल में भरे रहिस। वाह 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 वाह। डीपी एकदम बवाल, सबो लाइक के पाछू परे रहिस। वाह वाह। अउ मिले बर गिस त हो गिस बेहोश, ओ डोकरी के सबो दांत अउ चुंदी घलो झरे रहिस। एती बर के टूरा ज्यादा चिल्लावत हे, मतलब एकरो इसने होए हे। अब ये इसमें काम सिर्फ नितेश कॉमेडियन के साथ हो सकता है, अउ हमर साथ में होएगा। एकर साथ ज्यादा होथे। एकर चुंदी देख के जान डरो तुम। बीड़ी पियत पियत आगी लगा दे रही सुई में। बड़े आदमी संगी हो, पेंट करके आए। अउ मास्टर भैया, ते भी कुछ बोलना का? मैं यही पूछना चाहता हूँ नितेश, वहां से आज तक कोनो तकलीफ थोड़े होइस हे? तकलीफ का चीज के होई का? हंसे में बैठे बैठे हैं। अरे मतलब कोनो कष्ट थोड़े होइस हे का यार? कष्ट का चीज के का? कार ला पेलत पेलत ला हो? अब सकल भगवान ऐसे दे, पेलइया बरोबर दे दे। हाँ, अच्छा सुनो भाई, वो तो एक झन टूरी के बारे में बताहूँ कहत रहे कुछ। वो पटाहूँ कहत रहे कोला। अरे हाँ, बहुत खतरनाक कहानी है भाई। हाँ। और बहुत बेस्ट है। हाँ। मैं गए। हाँ। ओकर सामने में। अरे वाह। पंकज तक स्टेज। जा खड़ा हो गया। बहुत सुंदर। देखे? कुकुर बरोबर। कुकुर बरोबर तय देखा। शकल तोर दिखे लेकिन। एक दूसर ला देखे। हाँ। बहुत टाइम ले। अरे बाप रे। तो बाप कहाँ लाही भाई? नहीं, नहीं, चल, देखे। फिर फेंक दे। टूरी ला। मैं टूरी काबर फेंकूं भाई? नहीं ना, शकल के हिसाब से फेंके बनथे का टूरी। लेटर फेंक दिया। अरे वाह। उठाई। चप्पल ला। चप्पल ला सिर्फ तोर बर उठा सकते हैं। आगे। चल दी। अरे वाह। लेकिन अपन कॉन्फिडेंस तगड़ा है। हाँ। मैं दूसरा दिन गया। वाह। फिर एक दूसर ला देखे। मस्त। मस्त का है, देखना है। हाँ। फिर से उठाई। डंडा। बंद करवा लो अभी। डंडा काबर उठाई यार? लेटर। हाँ। फिर से चल दी। अरे बाप रे। फिर भी कॉन्फिडेंस तो तगड़ा है भाई। तो पटिस नहीं पटिस यार? अगले दिन फिर गया। हाँ। वो नहीं है। काबर? वो कचरा भी नहीं आ रही है। तो ऐसे गटर जैसे थोक में तो कचरा भी नहीं आ रहा, टूरी पटही। वो तो जैसे भी रहे, तो मैं तो ही खाता है। तो संग, अरे भाई, एक दिन ना, तोर बहू ऊपर। हाँ। एक झन रिक्शा वाला आईना सेट कर दिस। दादा रे। अरे, मोर छाती खोल गे। दिखाथे। उतरेंव। एला छोड़। उतरेंव। फेर धर लीस। अरे, फीलिंग में समझ पगला। तो शरीर वाला देखा। शरीर के हिसाब से मोर हे खाली स्टील बॉडी। तो उतरेंव। हाँ। अउ रिक्शा वाले कॉलर ला धर के बोलेंव। भले अभी मोर ला धरे हे। हाँ, लेकिन रिक्शा वाले के धरे हंव। धरे। तो मैं ये रिक्शा वाले कॉलर ला धर के बोलेंव। हाँ। ते पाछू डहर बैठ, रिक्शा मैं चलाहूँ। यही पावर हे तो। हाँ, अच्छा सुनो भाई, मैं शादी करने वाला हूँ यार। दूल्हा मैं बनूँ भाई। हाँ। देखे, दांत झड़ गे, लेकिन जिछुट्टा ही नहीं गया अभी। पूरा दांत 32 ठो हवय भाई, गिनवा दूँ ओती लेके। तो मैं मास्टर भैया के बारे में का कहूँ, एकर जिंदगी में काली घटा छाए हे। वाह वाह। एकर जिंदगी में करिया घटा छाए हे। वाह वाह। अउ आज फेर अपन डौकी दिले मार खा के आए हे। लेकिन एमा एकर कसूर नहीं हे संगवारी हो, काबर के एकर मोहल्ला में फेर एक झन जवान टूरी आए हे। ताली वाली बजाए करो। टेंशन मत ले, हमर उतरे बाद हमन ला बजाही, लेकिन फिलहाल ताली बजा। अउ नीलेश भाई, दो चार शब्द। गाड़ी लाओ का? संगवारी हो, थोकन बाचे रिहिस एकर मांग भैया, थोकन बाचे रिहिस हवय। तो संगवारी हो, बात की मैं पत्नी व्रता पति बन के रहूँ, काखर काखर बता नहीं। अब के झन के बने, हमर खुदे पत्नी काबर की लंबा चौड़े भरे, ताकि ओकर सुहाग हमेशा बने रहे। बने रहे। अउ वो लंबा समय तक जिए, हाँ। यानी कि अपने फायदा कराना चाहते कुल मिला के वो। अब मैं काखर पतना बन गया आज ले। पर वो चीज ना वही से बोलने वाला रहे, है ना? संगवारी हो, ये कैसे आके सीधा, सीधा टीका लगा के मांग भर के रहेंगे। सेवा करे के मौका दे। तो संगवारी हो, अतना भीड़ हवय छोला में कि झन पूछो। और फोटो के तो लेवैया कि इतना फैन हे मास्टर भैया और नीलेश बंजारे और नितेश कॉमेडियन के कि झन पूछो। संगवारी हो कि मौका मिले तो आप मन जरूर देखो अपन यूट्यूब चैनल धर्मेंद्र धीवर करके। अरे रुक ना जी, जल्दी निकले, हाँ।